दुर्गा के सुमिरलन। दुर्गा नदी से पैरवी कैली ह, कहली है जे हे बहिन नदी, ई ब्रह्मा के लिखल बा, लोहा नेवरापुर के लोरी के हाथ से अगर इनके ना जाए देबू तो लिखनी हमने का भैया के बिगड़ जाई। नदी जान गई है बचवा, नदी के जल जौन ललकार बन रहा तो नदी नीचे के जल डूब जाए लागल है। सरकार के जब घोड़ा किनार पर गई हो, 3 गो टांग सुखला गिरौल आ एगो टांग जन बा तन जल में ठेका के आ लोरिक बाबू का पीठ पर पानी फेंकल। लोरिक बाबू के निंद्रा जब टूटल हो, घोड़ा का पीठ पर सुत गल है लोरिक, जब हवा लागल है तो सरकार के उनकर तेगा बच्चा गिर गई बा नदी, अधे नदी। तेगा जब उनका हाथ से छूट गई हो, दुर्गा माई सोचे लागल है, घोड़वा अपना मन में करे लागल विचार आकि दादा जहने रण में लड़ाई लग जाई आ तेगा एकर ना रही तो कथी से लड़ी। तेगवा के राजकुमार बचावा हाथ से पकड़ ले, दांत से घोड़वा अपना पेटारा में डाल ले रहल ह। घोड़ा लबलहन जब लोरिक बाबू सराहना करे अपना तेगा के, लोरिक बाबू घोड़ा से कहता कि हे घोड़ा, हमार तेगा गिर गई है नदी में तो नदी के धार रोका गई हुई, अगर जंगल में हमार तेगा गिर गई हुई तो आग लगा के जंगल जर्त हुई। घोड़वा इतना बात जब सुनल सा, कभी बचो करा एड़ी में आग लग गई, चुरखी लवर गई लपटे आई भभुआ जोरे लगल बरवनी। बाप रे बाप, कहता घोड़वा जो होई देखू रे दादा, चढ़ दे घोड़वा नीचे मुड़ी लटकवले बाटे, हाथ तेगा पकड़ लिया, मुटका ले लोरिक बाबू का हाथ के दिया दादा। लोरिक बाबू घोड़ा का पीठ पर कूद गए रहल, कहला हन जे हे घोड़ा, तू घोड़ा जन्म नहीं खले रे देवता ले ले बड़ा अवतार। बाप रे बाप, हमार 80 मन के तेगा हुए भैया, हमार बनवावलन तेगा बिजली के भैया, तपस्या कैलन हमार, तारी लागल ब्रह्मलोक में बाबा ब्रह्मा के दरबार। तो शक्ति कहली कि ये तेरे ना हमारी अदरा नक्षत्र में गाय के गोबर पर चौका चनन करा के जनबातन 56 प्रकार के भोजन तू रख के आ तब तू हमारा क्या आग्रह करी है। वही समय में शक्ति बिजली आके मरले बिया आ जनबातन गोबर में जुड़ा गई, वही के बनल तेगा हमार। घोड़ा को ताजे करत रहो भबुआ, आसारा ना होते सुनला पर जोर अतिया देहिया हमार। घोड़वा कहल जे मोर दे ही पर सराहना करत ऐसा तेगा तो हमारा पेटारा में खोसल बा। लोरिक बाबू कहलन जे घोड़ा, हम तारा पीठ पर ना चढ़ब, तू देवता हवा। सारी वृत्तांत के घोड़ा बतावे लागल हो, कहल से जे मर्द तोहरे जियर के कारण 12 बरिस हम ओवा में बलखान सहले बानी। घोड़वा कहता राजकुमार बचवा जे जन्म हमार रहे छतरी के, रणभूमि कुरुक्षेत मैदान में मारी पड़ल आ तनिका से मारने वाली तो हम पानी पिए खातिर भैंस के लेवान रहे वही में चल गई। पीछे से दुश्मन काट ले माथा हमार, तो हमार भगेड़ी में नाम लिखा गई, हमार बैकुंठ में जन्म होखे लागल। जन्म देश जाता तो पात मचा दी, 7वां जन्म हमार सुअर के दिहल लो, तो मोय देवता लोग के मेहरारू लोग के खेदा डाल दी कोड़ारी के बेरा होखे तो कैसा कर पिपीरी बजा के मोय डाल देता सा ठंडा रहे थी फेरा के केहू के मैदान ना होखे दे जगह का बहरी सचिवालय बनावो। तेह तरह कहता कि खेदा डाल दी। ब्रह्मा के मेहरारू जाके ब्रह्मा से कहली, अरे है सुअरिया के बचौआ के जल्दी ना जन्म बिगाड़ जा, ये तो हमनी के बड़ा बेदीन करे लागल, तो घोड़ा के जन्म दिया लागल। लोरिक बाबू से कहता घोड़वा कि हमार घोड़ा के जन्म दिया लगल, तो ब्रह्मा कहा जाके पशुभाखा में हम विनय कैली, कहली जे हे प्रभु हमार घोड़ा के जन्म देतानी, तो ऊ घोड़ा मत जन्म देव जे हम एका में जोताए लगी, ऊ जन्म मत देव जे हमार ठठेरा हमारा पर बर्तन लादे लागे, ऊ जन्म मत देव जे तेली तमोली हमारा पीठी पर सवार होखे, हमरा के ऊ घोड़ा दी। कुछ घोड़ा उजर कुछ घोड़ा ठीकर माहलीलार
बाएं खुर बिस्कार दहने पत मगर अतवार जेवना कोना के हम ताक दू कोन कोयला में घाली मिलाई। बाप रे बाप, घोड़ा कहत जे हम उ जन्म लिखोले बनी ब्रह्मा से, आ कहले बानी ब्रह्मा से कहनी कि चढ़ी बेटा बुढ़िया के जेकर बीर लोरिक पड़ गई नाव, आ कि चढ़ी बेटा लोरिक के जेकर नुनुओ भोरिका नाव, तीसर चढ़ी तो फेन हमरा के नरक लिख दे। कहता जे लोरिक बाबू जलदी घोड़ा पतूनो चढ़ो, आ लेके चलो हमरा के नेउरा आना पूरा हो बाजार, हमार बाबू जनम के ना आ दिया तो हुए नेउरा पूर किला वही नेउराई न आ पूरा हो बाजार। कहलस कि हमार जन्मे के बाद ही नेवरापुर है, हमार जन्म नेवरेपुर भई रहे, महुअर में हमार पालन पोषण भइल। हे लोरिक हमारा पीठी पर चढ़, लोरिक बाबू घोड़ा का पीठ पर बचवा चढ़ गए हन, आ लेके चल बोलन मई भवानी जे कर दुर्गा पर्ल बनाओ। कहली भगवती जे हे लोरिक जानते ओझाई के करेला, जरा घर के देवता अपना बॉस में करेला ऊ करेला, केस के लड़ेला, जे दुश्मन का वकील के चाह पियावेला पान खियावेला से केस लड़ेला। तो पहले चला राजावा के एगो देवी बिया, ओकर नाव है बनसप्ती। ओ देविया के 12 वर्ष ले राजावा शिकार खेलना बंद कर देले बा। चल के पहले वो देवी से दर्शन करो, ओके पूजा देखे अपन बना लो, तो नेवरापुर लूट ले ढोल बजाई। सरकार के वो जंगल के नाम रहल है बनछिहुली, वो बनछिहुली जंगल में लेके लोरिक बाबू घोड़ा के ढुक गई हन, आ चौरा कहा कदम की दाढ़ी में घोड़ा बनाई रह। लोरिक बाबू के दुर्गा कहली है जे तेगा का नोक से जतना घास यही लागल बा बेदा पर समूचा छील के आ सुअर बचवा आ कुकुर मंदिर ओकर चौरवा जनबा तन बनसप्ती के उलाट के फेंक देले रहला। माई दुर्गा विचित्र तरह के जनबातनों को मंदिर के जनबातन साफ करौली है, आ कहली है जे हे लोरिक बाबू तू जे रह, आ हम जातनी अब बैकुंठ में ब्रह्मलोक में जाइब, अपना भैया कहाँ से पूजा के सामान ले आइब, खूब विचित्र के साथ पूजा दिहल जाई, देवी के आपन लिहल जाई बनाई, तब होई लड़ाई। नेवरापुर बीचे लड़ाई होखे लायक न बा। सरकार के दुर्गा बाघ सिंह जोई रथ हाकस बरन कुबेर देवी चढ़ गईली नरासन अपना भैया का पवन दुआर। ब्रह्मा जब रंथ देखल दुर्गा के बचवा तो उनका देह हिले न लगल है कि फेर मृतलोक में कोनो काम लागली आ गई हमारा का। कहला जे सुनो हाय खाई खाई अपना मन के राज भोगत ले कोई न कि सकली के सामान मोय गाड़ी पर दबावे के। देवी बनसप्ती के पूजा देवे के बा। बनसप्ती उस समय में गवैया लोग कहेला लोग आकि ब्रह्मा के ओरी से के दिन अपन काटत रहली जब राजा पूजा बंद कर देले रहे तब। लेके लोरिक बाबू दुर्गा जब सामान लेके मृतलोक में अली ह, पूजा होखे लागल ह, आ धुआं इनरपुर में जाए लागल ह, इनरपुर धाम। ओ समय में ब्रह्मा जाके बनसप्ती ले कहलन कि अब का हमार ओरी से ले बारू, तू चल जा मृत मडल संसार आ जाके जनबा तन धर संग यही के किला वही अब नेवरापुर बाजार आ भरलस पेट तहार आ हे देवी ओकर कार्य पूरा कर। अरे भैया जहिया देविया चलिया जब दिहला आई मृत मडल संसार। देवी जाके दौरी के जुमी जब गईल पूजा वाले भरी गईल पेटावा के बाई एने ठोकल सी पीठी लोरिका के कहली जे बेटा सुन न कहल हमार। अरे बच्चा जैसे पूजावा में पेट भारी दिहला आ लोहावा में भर देवी बचावा आ पेटा रे तो बनसप्ती कहली है जे ब्रह्मोय बेटा बोर मांगो हमारा ले। दुर्गा कहली है जे बोर मांगे के कहतारी बनसप्ती तो कह कि हे देवी हम जानब कब कि हमार संग धैले बड़ू कि आज नीस रात में जाके राजा रानी के सपना देखा दो कि हे राजा हे रानी अगर हो तो भोरे जंगल में शिकार ना खेलबू तो नेवरापुर को देम नाश तोहार। यौन सपना बचवा कभी
राजा सुनत देखतारन, उहे सपना रानी देखतिया। राजा रानी दोनों जना पलंग पर उठ के चिहा के बैठ लो गई। कैसे कहल से कैसे कि काहे बैठल बारू मन मारी, कौन परदेसिया के नारी। तेही तोरे ये राजकुमार बचावा, दूनो राजावा रनिया का ढोर लागल हो। नीरा पलंगी पर रनिया को हतिया जे राजा हम और सपना के देखले बानी। राजावा कहता जे रनिया उहे सपना हम देखले बानी। रनिया कहल जे ए राजा होत भोरे कर हसी ई करावा जंगला में, आना तो नेउरापुर हो जाई ना सवा तो हार। जय हो चौसा के मढ़ौरा बाबा सॉन्ग देले रहा। कहली जे भैया जो घड़ी के बरता वही सुनब दिन के हाल कहाल कही पलन चर्चा करे ले एक ना भाई। चौसा चाउ चना है ठार, जौ जमनिया गहूं दनार, गाय गंग रही नार पचोतर, मरस पेट कर भाग के गलन बगाल, गहूं के रोटी रहर के दाल, गलगल नीबुआ रहल अचार, अब भुअर भैंस के दोही रहल सजा, बाएं सरह दहिने सास ओ भोजन के कहाले कही बखान। बाप रे बाप। हाँ देखी सब है, हमार नन बिहारी बचवा कवि जी का तरफ से 101 रुपया का पुरस्कार बा, एक माला बा। हमार बच्चा दिन दिन रात चौगुना। हम ना सोचे रही कि एक बार 2018 में तू हमरा के हे भाव में पूजा करवा देबो, लेकिन हमरा आशीर्वाद से अब ही का कवि तू देश तो के जन ले बा भी और जानी। हमारा गांव के बटेसर हन, इनके देन हुए जे आज बटेसर कहा गई। हमारा नाम पके हम जीतन के नाती हैं। देखी सब है लोरिक बाबू बनशक्ति के पूजा जब बनशक्ति खा गई हो, राजा रानी के सपना देखौल सरकार के। राजा का बहुत बरियार राजा रहल हो। नेउरापुर के 14,000 फौज रख रहा, 1200 कुकुर शिकारी, 1600 कुकुर ओकरा दतार रख रहा, तो लड़े वाला हो बचवा। गांव में गोली गोली ना खातल सब बच्चे राजकुमार होनी के जैसे रसाला के हमने का यारा बक्सर घोड़िया रानी सब बाजार समिति में उतर दूध मिश्री मलाई खाए वाला रहा था। कूर खेत मैदान में